इश्क मौजन दितियां बांगा कने बुलेल प्यो से हू खून जिगर दा कड करा हाँ वज़न साफ कितो से हू सुन तकबीर फना फिल्लाह वाली मुड़न महाल थियो से हू पढ़ तकबीर थियो से वासिल बाहू तना शुक्र कितो से बाहू। तर्जुमा मौज़न इश्क बांगू ॾिनियूं ऐं इहो आवाज़ असांजे कननि ते पियो तॾहिं खां जिगर जो खून कढी वज़ू कयोसीं। फना फिल्लाह जी तकबीर ॿुधी इश्क जी निमाज़ खां वापसि मोटणु असांजे लाइ महाल थी। ऐं बाहू फना जी तकबीर पढ़ी वासिल बिल्लाह थियासीं तॾहिं उन ज़ात पाक जो शुक्र अदा कयोसीं। ऐं आशिक़ पढ़नि निमाज़ परम दी जंहिं विच हरफ न कोई हू जिहां किहां नियत न सिकी उथे दर्द मंदा दिल ढोई हू अखें नीर ते खून जिगिरदा उथे वज़ू पाक करी वे हू जिभ न हली हो जिभ न हिली ते होठ न फड़कन बाहू ख़ास निमाज़ी सोई हू। तर्जुमो आशिक़ इश्क वारी अहिड़ी निमाज़ पढ़नि था जंहिंमें को बि हरफ न आहे जहिड़ो तहिड़ो इश्क वारी निमाज़ जी नियत करे नथो सघे। इहा इश्क वारी निमाज़ त सिर्फ़ु दर्दमंदनि जे दिलि में ई मक़ाम रखे। ऐं सालिक हिन इश्क वारी निमाज़ जूं अखियूं हमेशह ॻोढ़नि सां भरियल रहनि थियूं ऐं तोखे उते जिगर जे खून सां वज़ू करे पाक थियणो आहे। ऐं बाहू इश्क वारी निमाज़ जो ख़ासि निमाज़ी उहो आहे जंहिंजी निमाज़ में न ज़बान हले ऐं न चप ई फड़कनि उहो ई हक़ीक़ी निमाज़ी आहे।